बैठ। हाँ, बड़ दिन बाद आए हस। हाँ रे बहिनी, बड़ दिन म आए हँव। हाँ, बैठत हँव बहिनी, बैठत हँव। अरे, जानत हस फूलमती, गोमती के टूरा के बिहाव होगे। हाँ, बड़ सुंदर, बड़ सुंदर बहुरिया लाइस हे बहिनी, बड़ सुंदर। एकदम मारबे ना त खून आ जाही, अइसे टाइप के। बहुत सुंदर, बहुत सुंदर। हाँ, बढ़िया हे रे, बढ़िया हे। हाँ, सबके घर म भइया बरात आवय, सबके घर म बाजा बाजय, नहीं? हाँ, गड़वा बाजा करे रिहिस कि नहीं? करे रिहिस हे, हाँ। महूँ सोचत हँव रे, अपन टूरा के बिहाव कर डालों चिंटू के करके, हाँ। बने तो हे रे, कर डाल, हाँ, तहूँ बढ़िया सुख पा जा बहू के, नहीं? हाँ, कर डाल। फिर तोर बेटा हो तो गए हे बिहाव लायक, हाँ, हाँ। फिर तहूँ कर डाल ना गोमती प्रियंका के शादी ला, हाँ? नहीं भइया, मैं अभी नहीं करों मोर बेटी के बिहाव प्रियंका के, नहीं, अभी छोटे हे रे, ओकर बिहाव कहाँ, अभी 2-4 साल बाद करिहाँ, त अभी पढ़त लिखत हे, हाँ। हो तो गए हे, 25 साल के हो गइस होही। छोटे हे रे, अभी एकदम छोटे हे। मोर चिंटू 24 साल के हे, अब मोर चिंटू ले ना तोर बेटी प्रियंका बड़े हे 1 साल के। हाँ, कइसे? जा, तोर बेटा कब होइस हे? भादो म होइस हे ना, दूसर भादो म मोर प्रियंका होइस हे, दूसर भादो म। हाँ, चेत कर ले, चेत कर। अउ ना बताओं, जब प्रियंका तोर होए रिहिस हे ना, तब मोर सास के ना गोड़ टूटे रिहिस हे। नहीं बहिनी, नहीं, नहीं, नहीं। जब प्रियंका मोर पेट म रिहिस हे, प्रियंका मोर पेट म रिहिस हे 3 महीना के, तब तोर सास के गोड़ टूटे रिहिस हे बहिनी। चेत कर, चेत कर तैं, हाँ, अइसने सोझे सोझे इल्जाम झन लगा, समझे? हाँ, ए, वइसने बहिनी, अपन मही ला ना कोनो नहीं कहय कि मोर मही ना पतला हे करके, वही तोर आदत हे। हाँ, हाँ हो, अपन माठा ला कोन पतला कही? तैं अपन भी कभू उमर ला नहीं माने, अभी भी कथस मैं हर अभी 35 साल के हँव, हाँ, तैं अपन ला माने नहीं, त लइका कइसे मानबे? हाँ, तोर आदत वइसनेच हे। हाँ। कुछु भी गोठियाथस बहिनी, कुछु भी, एकदम झूठ बोलथस तैं, एकदम झूठ बोलथस, एकदम लबरी हस एक नंबर के। हाँ। मैं काबर झूठ बोलिहाँ? भाई के तैं ना कभू नहीं माने हस बहिनी, जे दिन ले मैं बिहाव होके आए हँव ना, सब पारा मोहल्ला गांव के कोन कब पैदा होइस, सब मोला खबर हे। हाँ, त मैं पूरा एकदम करेक्ट बतात हँव, तोर लइका ना 25 साल के हे, 25 साल से कम नहीं हे। हाँ, फेर तैं कुछु कर, तैं अइसे कर ना, तैं अधिकारी बन जा ना, ओ जन्म प्रमाण पत्र बनाथे नहीं, जब तोला सब पूरा गांव मोहल्ला के पता हे, कब पैदा होइस, कब काय होइस करके, त वही अधिकारी बन जा ना, बने पैसा पाबे। आज सोझे के अइसने सबके सुरता रखथस त बिना पैसा के भारी नहीं तो, हाँ। खा खा के तोर बेटा सड़वा होत हे, अउ भारी अइसने कहत हस। मैं भाई के रेंगत हँव दादा, नहीं बैठों तोर करा, तोर करा आबे ना, दिमाग खराब। भारी तैं खवात हस, जइसे सड़वा होथे, सड़वा होथे, अइसे कहत हस।